أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وأطيعوا الله والرسول لعلكم ترحمون وسارعوا إلى مغفرة من ربكم وجنة عرضها السماوات والأرض أعدت للمتقين. صدق الله العلي العظيم. درود شریف پڑھو. اللهم صل على سيدنا وسندنا وحبيبنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وبارك وسلم عليه بعدد كل معلوم لك دائما أبدا. اللہ تبارک و تعالی جا تمام اسان جے مٿاں انا گھڻیا کرم ऐं احسان आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तव्हां असांखे इशा जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुर पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुर जे महफ़िल में विहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़िरियल आयतुनि में अल्लाह तबारक व तआला मुमिननि सां ईमान वारनि सां मुख़ातब थींदे व्याज जे मुतालिक़ हुकुम बयान फरमायो हो त ईमान वारो व्याज खे ॿीणो चवणो करे न खाओ, ख़ुदा खां ॾिजो, ख़ुदा जे हुकमनि जी नाफ़रमानी न कयो, इताअत कयो अल्लाह ताला जे हुकमनि जी, लअल्लकुम तुफ़्लिहून, मन तव्हां कामयाब थियो। वत्तक़ुन नार अल्लती उइद्दत लिलकाफ़िरीन, अल्लाह ताला फरमायो हो त जहन्नम जे बाहि खां बि ॾिजो, जेका जहन्नम जी बाहि असल में असां काफ़रनि जे लाइ तयारु कई आहे, पर तव्हां जेकॾहिं कम काफ़रनि वारा कंदव त पोइ यादि रखो इन बाहि में तव्हांखे बि उछलाईंदासीं। बचो इन जहन्नम जे बाहि खां बि, अल्लाह ताला जे नाफ़रमानीअ खां बि बचो। इहो गुज़िरियल आयतुनि जो ख़ुलासो हुयो। पोइ अॼोकिन आयतुनि में अल्लाह तबारक व तआला गुज़िरियल आयतुनि वारे उनवान खे मदे नज़र रखंदे फरमायो अतीउल्लाह व अतीउर रसूल, अल्लाह जी बि इताअत कयो ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बि इताअत कयो। लअल्लकुम तुरहमून, मन रहम कया वञो। वसारिउ इला मग़फ़िरतिन मिन रब्बिकुम, रब तबारक व तआला खां मग़फ़िरत वठण में जल्दी कयो। गुनाह करे पोइ विसारे न छॾियो पंहिंजे गुनाहनि खे, यादि रखो गुनाह कंदो त गुनाह जो हिसाबु थींदो, गुनाह कयो फौरन नेकी कयो, तव्हां त गुनाह तव्हांजे नेकीअ सां मिटिजी वञे। पर जे गुनाह वॾो आहे, कबीरो आहे, जेको निमाज़ रोज़े सां ईअं माफ़ नथो थिए, जेसीं ताईं माफ़ी वठणी न पए त अल्लाह से फरमायो डोड़ी अचो, सुरी अचो, तकड़ा अचो, माफ़ी वठण में तकड़ कयो। वजन्नतुन अर्दुहा अस्समावातु वल अर्ज़, माफ़ी वठंदो त जन्नत तव्हांखे मिलंदी। अल्लाह साईं बयान कंदे फरमायो त ख़बर अथव जन्नत आहे केतिरी, तव्हांजे ज़हन मुताबिक़ हीअ सॼी रोए ज़मीन वॾे में वॾी, सॼी दुनिया जेॾी, अल्लाह साईं फरमायो भुलियल हो वञा। वजन्नतुन अर्दुहा अस्समावातु वल अर्ज़, जन्नत इहा एॾी वेकरी आहे, 7 ज़मीन 7 आसमानूं, 7 ज़मीन 7 ई आसमान पाण में ॻंढियो। जीअं न हज़रत इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु खां हज़रत सईद बिन जुबैर रज़ी अल्लाह ताला अन्हु खां बि रवायत आहे, फरमाई त जीअं न रिली ठाहिबी आहे त पोइ मुख़्तलिफ़ कपिड़नि जूं टुकरियूं हूंदियूं आहिनि जेके पाण में ॻंढिबियूं आहिनि, हिकिड़ी टुकड़ी ॿी टुकड़ी ईअं कि 100 टुकड़ियूं पाण में ॻंढे रंग बिरंगी हिकिड़ा गुल ठाहे करे पोइ हुनखे टोपियो वेंदो आहे। 7 ई आसमान जेके हिक ॿिए जे मथां उन्हनि खे अलॻि अलॻि कयो, पोइ उन्हनि खे हीअं ॻंढियो। केॾा वॾा थींदा? 7 आसमान तमामु वॾा, तमामु वॾा। पोइ वरी ज़मीनूं बि जेके हिक ॿिए जे मथां तह बतह रखियल आहिनि, उन्हनि खे बि छिनो, अलॻि अलॻि हिक ॿिए सां हीअं ॻंढियो। केॾियूं वॾियूं थींदियूं? अल्लाह साईं फरमाए थो वेकर जन्नत जी एॾी वॾी आहे, 7 आसमान 7 ज़मीन मिलायो, वेकर एॾी आहे। ऐं हुनजी ड्रेग उहा त अल्लाह ताला जे इल्म में आहे, उहा त बयान ई कोन कई। फरमाई त वेकर एतिरी हूंदी, ड्रेग त अलाए केॾी हूंदी। पोइ फरमाई उइद्दत लिल मुत्तक़ीन, इहा जन्नत मुत्तक़िन जे लाइ तयारु कई वई आहे।
परहेज़गारनि जे लाइ। मुत्तक़ी ऐं परहेज़गार कंहिंखे चइबो आहे? अल्लाह ताला क़ुर पाक जे अंदरि मुख़्तलिफ़ लफ़्ज़ बयानु फ़रमाया आहिनि। किथे फ़रमाई जेको व्याज खां बचे, कूड़ ॻाल्हाइण खां बचे, हराम खाइण खां बचे, मुत्तक़ी आहे। किथे चई जेको निमाज़ जी पाबंदी करे, रोज़नि जी पाबंदी करे, ज़कात वक़्त ते अदा करे, मालदार हुजे त हज बि करे, मुत्तक़ी आहे। किथे चई त जेको पंहिंजे उघड़ जी हिफ़ाज़त करे, पंहिंजे अखियुनि जी हिफ़ाज़त करे, पंहिंजे निमाज़ुनि जी पाबंदी करे ऐं पंहिंजो पाण खे गुनाहनि खां बचाए, इहो मुत्तक़ी आहे। हाणे ईंदड़ आयतुनि में 2-4 आयतूं छॾे अॻिते वरी अल्लाह तबारक व तआला इन मुत्तक़ी बाननि जूं कुझु सिफ़तूं बयानु फ़रमाईंदो। पर हिते अल्लाह तबारक व तआला जेका ॻाल्हि निशानदेही करणु चाहे पियो, उहा हीअ हुई त अतीउल्लाह व अतीउर रसूल, अल्लाह जी बि इताअत कयो, अल्लाह रब्बुल जलाल जी, ऐं सुहिणे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बि इताअत कयो, जीअं तव्हां रहम कया वञो। माना मालूम थिए थो त इंसान ते अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ खां रहम, मग़फ़िरत, बाज, महिरबानी तॾहिं थींदी जॾहिं बंदो पंहिंजो पाण खे रहम जे क़ाबिल त बनाए। बंदो पाण खे रहम जे क़ाबिल त बनाए, पोइ बंदो रहम जे क़ाबिल कीअं थींदो? जॾहिं अल्लाह ताला जे हुक्म जी इताअत कंदो ऐं सुहिणे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बि इताअत कंदो। जंहिं मां सम्झ में आयो अल्लाह तबारक व तआला जी इताअत ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इताअत, ॿई इताअतूं लाज़िमन। ॿिन्हिनि खे गॾाए करे हीअं चओ त क़ुर हदीस माना सिधो सम हिकिड़ो क़ुर। हिक पासे खां क़ुर पाक जा इहे लफ़्ज़ अलहम्द खां वठी वन्नास ताईं खणो, ॿिए पासे खां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी टोटल हदीस खणो, इन ॿिन्हिनि खे मिलायो, इहो थियो मुकम्मल क़ुर। सिर्फ़ क़ुर पाक जे लफ़्ज़नि खे जेको चंबड़ी पियो, इहो बि ॼण त क़ुर खे मुकम्मल करे इन न वरितो। जंहिं सिर्फ़ हदीस खे चंबड़ी करे वरितो त असांजे लाइ हदीस ई काफ़ी आहे, उन बि ॼण त पूरे क़ुर पाक खे न वरितो। हदीस ऐं क़ुर पाक जा लफ़्ज़ इहे मिलायो, इहो थियो मुकम्मल क़ुर। तॾहिं अल्लाह ताला फरमायो अल्लाह जी बि इताअत कयो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बि इताअत कयो। जेकॾहिं अल्लाह तबारक व तआला जी इताअत सिर्फ़ मक़सूद हुजे हा हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी न, त क़ुर पाक में अल्लाह ताला जगह जगह ते हुज़ूर जे इताअत जो हुकुम न करे हा। या सिर्फ़ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी इताअत मक़सूद हुजे हा त अतीउल्लाह बार बार अल्लाह जी इताअत कयो, अल्लाह रब्बुल जलाल जी इताअत कयो, इहो हुकुम बि न हुजे हा। अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल ॿिन्हिनि जी इताअत ईमान जो कामिल हिसो आहे। हाणे जंहिं वक़्तु क़ुर पाक नाज़िल थिए पियो, उन वक़्त जा माण्हू अरब हा, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे आस पास अरब क़ौम हुई, ऐं अरब क़ौम जा माण्हू पंहिंजे अरबी ॿोलीअ खे ईअं सम्झनि पिया चिटो वाज़े, जीअं तव्हां असां हिन वक़्तु पंहिंजे सिंधी ॿोलीअ में बयान खे सम्झूं था। त पोइ उन वक़्तु हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे मथां क़ुर पाक जूं आयतूं नाज़िल थियनि पियूं, ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उन्हनि आयतुनि जो तर्जुमो, तफ़सील, ख़ुलासो, मतिलबु पंहिंजे ॿोलीअ में, पंहिंजे अंदाज़ में उन्हनि जो ख़ुलासो वाज़िह करे बयानु कनि पिया। त पोइ कुझु माण्हुनि खे, जाहिल क़िस्म जे माण्हुनि खे मौक़ो मिलियो इहो त क़ुर पाक में त अल्लाह ताला फरमायो आहे निमाज़ पढ़ो, उन ईअं त कोन चयो आहे त निमाज़ हीअं पढ़ो, रुकू कयो, सजदो कयो, पर रुकू हीअं कयो, सजदो हीअं कयो। क़ुर चयो आहे बसि पोइ माण्हू हीअं बि करे, असांजे लाइ क़ुर काफ़ी आहे। अल्लाह ताला हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो लफ़्ज़ बार बार बयानु करे उन दौर जे मुस्लमाननि खे क़यामत ताईं ईंदड़ इंसानियत जे सॼे नस्ल खे इन सॼे ख़दशे मां कढी छॾियो त मतां सम्झो त अतीउल्लाह जो मतिलबु अल्लाह जे क़ुर पाक खे चंबड़ण जो मतिलबु इहो आहे त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे नज़रअंदाज़ कयो या हुज़ूर जे हदीस खे छॾे ॾियो। क़ुर पाक तॾहिं तव्हांजो कामिल सम्झबो जॾहिं तव्हां मुंहिंजे हबीब जे हदीस खे मिलायो, मुंहिंजे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे मुंहिंजे आकामनि जे इताअत में मिलायो, इहो थियो क़ुर कामिल मुकम्मल। तॾहिं त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे लाइ चङो भला सम्झण जे लाइ हिकिड़ो सवाल पैदा थींदो आहे, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे हुक्म खे बि ईअं मञूं जीअं क़ुर खे मञिबो आहे, त पोइ सिर्फ़ अतीउल्लाह चयो वञे हा, अल्लाह जी इताअत कयो, बसि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हुन में शामिल आहे। अलॻि पोइ छो कयो वियो अतीउल्लाह व अतीउर रसूल, अलॻि अलॻि करे बयानु छो कयो? उन जो जवाबु उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे। हिकिड़ी आहे इताअत ज़बानी, ज़बान सां चइबो असां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सुन्नत जा ताबेदार आहियूं, पर असांजे चहिरे, असांजे लिबास, असांजे उथ वेह खाइण पीअण में हुज़ूर जी सुन्नत लभे ई न।
हिकिड़ी ज़बानी रुगो इताअत, पर क़ुर पाक अलॻि लफ़्ज़ बयान करे इहा ॻाल्हि सम्झाइण थो चाहे त तव्हांजे ज़बानी इताअत जी असांखे ज़रूरत कान्हे, हक़ीक़ी इताअत गुज़ार बणिजो। साईं हक़ीक़ी इताअत गुज़ार कीअं थींदासीं? इन जहिड़ा आयतुनि में उनजो बयान आहे त जेके ही सिफ़तूं अपनाईंदा चवंदासीं त उहे हक़ीक़ी आहे। क़ुर पाक में उहे मुख़्तलिफ़ जॻहुनि ते सिफ़तूं बयान कयूं वियूं आहिनि। सूरत 17 सिपारो सूरत क़द अफ़लहल मुमिनून, इन सूरत जी शुरूआत में अल्लाह तबारक व तआला 12-13 सिफ़तूं उन्हनि मोमिननि जूं बयान कयूं आहिनि जेके कामयाब आहिनि, जिन जे लाइ अल्लाह से फरमाए थो इहे मुती आहिनि, इहे इताअत गुज़ार आहिनि। त हाणे हुज़ूर सलातो वसलाम जन जे इताअत खे लाज़िम जुज़ करार ॾिनो वियो आहे अल्लाह ताला जे इताअत सां। जेकॾहिं हुज़ूर सलातो वसलाम जन जी इताअत न कबी, नऊज़ बिल्लाह हुज़ूर सलातो वसलाम जी हदीस खे छॾे ॾिबो त क़ुर पाक असांखे सम्झ में ईंदो ई कोन। थोरो मिसाल ॾियां, अल्लाह तबारक व तआला फरमायो आहे क़ुर पाक में तक़रीबन 750 दफ़ा अक़ीमुस्सलात अक़ीमुस्सलात अक़ीमुस्सलात, नमाज़ पढ़ो नमाज़ पढ़ो, अक़ीमुस्सलात व आतुज़ ज़कात, ज़कात बि ॾियो। जगह जगह ते अल्लाह ताला हुकुम फरमायो नमाज़ पढ़ो ज़कात ॾियो। साईं नमाज़ पढ़ूं, कीअं पढ़ूं? कीअं पढ़ूं? अल्लाह तबारक व तआला फरमायो वरकऊ मअर राकिईन, यसजुदून, रुकू कंदड़नि सां गॾु रुकू कयो, वरकऊ वसजुदू, सजदो बि कयो। साईं रुकू कयूं, कीअं कयूं? सजदो बि त कयूं, कीअं कयूं? अल्लाह ताला सिर्फ़ एतिरा लफ़्ज़ नमाज़ जा बयान फरमाया, नमाज़ पढ़ो, रुकू कयो, सजदो कयो। साईं नमाज़ पढ़ूं त था, पर कीअं पढ़ूं नमाज़? हुज़ूर सलातो वसलाम जन उहा नमाज़ पढ़ी ॾेखारी। रुकू हुज़ूर सलातो वसलाम जन पाण करे ॾेखारियो, गोॾनि ते हथ रखी करे पंहिंजे पुठीअ खे बिल्कुलु एतिरो ईअं सिधो रखियऊं, बिल्कुलु सिधो पंहिंजे मुंडीअ पंहिंजे पुठीअ खे एतिरो सिधो रखियऊं जो सफ़ा सिधो। बुज़ुर्गनि लिखियो आहे जो हुनजे मथां दिलो पाणी जो भरे रखिजे न, अहिड़ी पुठी सिधी जो दिलो सिधो रखिजे त बि उहो पासीरो न थिए। हूअं न त उमूमी तौर ते सिधी ज़मीन ते दिलो भरे रखिबो त कंहिं न कंहिं हिकिड़े पासे लड़ंदो, पर चूंकि चेल जो सिधी थींदी त तेल जो कंडो विच ते हेठि थींदो आहे ऐं वरी पठा जेके हूंदा आहिनि उहे थोरा मथ ते हूंदा आहिनि, दिलो भरे पाणी जो रखो त सिधो थी बीहे, माना एॾी पुठी सिधी। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उहा पुठी सिधी करे रुकू करे ॾेखारियो, रुकू ईअं कबो। सजदो बि करे ॾेखारियऊं, 2 पेर हेठि लॻा, 2 गोॾा लॻा, 2 हथ लॻा, नक निड़ो ज़मीन ते लॻो, ईअं करे ॾेखारियऊं। ॿाहूं मथे खयूं, न पंहिंजे हिनखे ॿाहुनि खे पंहिंजे पासनि सां मिलायूं, न वरी ॿाहुनि खे ज़मीन ते रखियऊं, ज़मीन खां मथे बि कयूं, पंहिंजे पासराटनि खां परे बि कयूं, एतिरो पुठीअ पंहिंजे खे पेट खे बि रानुनि सां न मिलायूं ऐं उनखे मथे बि एतिरो खयूं जो रिवायत में ईंदो आहे। साहिब सगुरनि फरमायो त जेकॾहिं ॿकरीअ जो ताज़ो ॼावल फर उथी ऐं विच मां टपे न त माण्हू जे पेट जे विच मां सजदे वारी हालत में टपी वञे, एतिरो माण्हू सजदो कुशादो करे, थोरो अॻिते बि थी वञे डिघो थी करे ऐं थोरो पंहिंजे पेट खे राननि खां हीअं परे बि करे, जुदा करे, ज़मीन खां ठूठियूं बि परे करे, पंहिंजे पासराटनि खां बि ॿाहूं परे करे कुशादो, जो हीअं नंढा फर हूंदा आहिनि विच में घुसी वेंदा आहिनि, हीअं घुसी फर निकिरी वञे त निकिरी वञे, उन दौर जो रिढूं जेकॾहिं फर ॼणनि त निकिरी वञे 2 फर हितां। त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सजदो बि करे ॾेखारियो, रुकू बि करे ॾेखारियो। हाणे अल्लाह ताला फरमायो वातु ज़कात, ज़कात अदा कयो। हाणे साईं ज़कात केतिरी कढूं, कहिड़ी जिन्स मां केतिरी कढूं? 40 ॿकरियूं हुजनि त केतिरी ज़कात कढूं? 50 मेंहूं हुजनि त केतिरी ज़कात कढूं? जेकॾहिं 60-70 रिढूं हुजनि त केतिरी ज़कात कढूं? जेकॾहिं ढगियूं हुजनि त केतिरी ज़कात कढूं? हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सॼो तफ़सील ॿुधायो, इहो क़ुर पाक बयान न कयो आहे। क़ुर पाक सिर्फ़ु एतिरो चयो आहे नमाज़ पढ़ो, रुकू कयो, सजदो कयो, हज बि कयो। हज जा अरकान कीअं कीअं अदा कयूं? मुज़दलिफ़े मिना ताईं जोड़ो, मुख़्तसरन क़ुर पाक चयो, काबतुल्लाह जो तवाफ़ कयो, पर कीअं कयूं? हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन करे ॾेखारियो। पहिरियां चकर थोरो रमल जे सूरत में जवाननि वांगुरु सीनो ताणे करे, पोयां चकर वरी सिलो, वरी मुज़दलिफ़े मिना में कीअं तव्हां तरसंदव, सफ़ा मरवा में कीअं जोड़ंदव, उहे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सभु करे ॾेखारियो। क़ुर पाक इन्हनि समूरनि शयुनि जो तफ़सील बयान न कयो आहे, तफ़सील हुज़ूर जन ॿुधायो। हाणे जेकॾहिं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी हदीस खे असां छॾियूं था, सिर्फ़ु क़ुर पाक खे वठूं था, त क़ुर पाक सम्झ में कोन ईंदो। पोइ उन्हनि माण्हुनि जे लाइ हिकिड़े क़िस्म जो जवाब थी वियो जेके उन दौर में चवनि पिया त बसि असांजे लाइ क़ुर पाक ई काफ़ी आहे, अल्लाह जो कलाम आहे क़ुर, क़ुर असांजे लाइ काफ़ी आहे, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हदीस जी कहिड़ी ज़रूरत आहे? अल्लाह ताला उन्हनि खे फरमायो त अतीउल्लाह व अतीउर रसूल,
कुरान जी भी जीअं इताअत कंदव त सोने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी भी इताअत कंदव। इहे ॿई इताअतूं तव्हांजो गॾिजंदियूं, पोइ थींदो इहो कामिल क़ुरान पाक जी इताअत जो मरहलो। इन खां सवाइ इताअत कामिल कोन थींदी। छो त पोइ सुवाल पैदा थियो त भला हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजे तरफ़ां जेका बि ॻाल्हि कनि उहा बसि अलाह ताला जी सम्झूं। अलाह साईं फरमायो हा वमा यंतिक़ु अनिल हवा, मुंहिंजो नबी पंहिंजे मर्ज़ी सां कोन ॻाल्हाईंदो आहे। इन इल्ला वहयुन यूहा, उनजी ज़बान मुंहिंजे हुक्म सां चुरंदी आहे, मुंहिंजी मर्ज़ीअ सां ॻाल्हाईंदी आहे। मुंहिंजो नबी ज़बान मां जेको लफ़्ज़ कढे न इन सम्झो क़ुरान आहे। हिकु दफ़े हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन थोरी कावड़ फरमाई कंहिं ॻाल्हि तां, गुस्सो फरमायो। साहबा किराम खे हिकु दफ़े हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ॾिठो त मुस्कुराए खिली रहिया हुआ। पोइ पाण फरमायूं त तव्हांखे जहन्नम विसरी वियो, तव्हांखे क़यामत जो हिसाब किताब विसरी वियो, छा तव्हांखे पक्का जन्नत मिलंदी? तॾहिं पिया खिलो? खिलणु छॾियो, ख़ुदा जो ख़ौफ़ रखो, रो, पंहिंजे कमनि कोताहनि खां माफ़ी वठो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन गुज़री विया, थोरी देरि खां पोइ वरी आया त बि कुझु किन शख़्सनि खे खिलंदे मुस्कुराईंदे ॾिठऊं। पाण फरमाऊं त लॻे थो तव्हांखे जन्नत जी पकी सर्टिफिकेट मिली वियो आहे, पकी तव्हांखे जन्नत जी दाख़िला मिली वई आहे, तॾहिं तव्हांखे ख़ुशी आहे, तॾहिं तव्हां पिया खिलो। साहबा कलाम ते एॾो ख़ौफ़तारी थी पियो जो बुज़ुर्गनि लिखियो आहे त हीअं जो साहब सगोरा चुप थी विया त पखी अचे मथां वेही उॾामी पिया वञनि त बि हुनखे ख़बर कान आई पखीअ जे लेखे त बुंड पियो आहे, को पथर पियो आहे, चुरनि ई न पिया। ख़ौफ़ एतिरो त ॾिसो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन साहबा किराम खे जेका ॻाल्हि थोरी घणी कावड़ में गुस्से में कई, हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु अर्ज़ु थो करे साईं तव्हांजी ज़बान मां निकितल हर लफ़्ज़ मां लिखंदो आहियां। साईं पोइ जेको तव्हां कावड़ में गुस्से में को लफ़्ज़ कढो उहो बि लिखां? हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी ज़बान खे पकड़े करे फरमायो हीअ ज़बान अलाह जे हुक्म खां सवाइ न चुरंदी आहे, इन जी ख़ुशी बि लिखंदो कर त इन जी कावड़ बि लिखंदो कर। इन जी ख़ुशी बि हक़ आहे, दीन आहे, इस्लाम आहे, शरीयत आहे, इन जी कावड़ ऐं गुस्सो बि शरीयत ऐं दीन आहे। जेकॾहिं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन नऊज़ बिल्लाह नऊज़ बिल्लाह कावड़ में ग़लति शरत ॻाल्हाइनि त पोइ नबीअ जी ज़बान नऊज़ बिल्लाह काबूअ में त न थी, क़ाबिल एतमाद त न थी। इन जे करे अलाह ताला फरमायो मुंहिंजे नबीअ जी इताअत कयो, माना मुंहिंजे नबीअ जो सफ़र बि इल्मु आहे, मुंहिंजे नबीअ जो हज़र घर में हुजण बि इल्मु आहे, मुंहिंजे नबीअ जी अदालत बि इल्मु आहे, मुंहिंजे नबीअ जी कावड़ बि इल्मु आहे, मुंहिंजे नबीअ जो इंसाफ़ विरासत बि इल्मु आहे, मुंहिंजे नबीअ जो इल्मु, मुंहिंजे नबीअ जी तालीम सभु इल्मु आहे। तॾहिं त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे फरमायो वियो सोना नबी हुव लज़ी बाअस फ़िल उम्मिय्यीन रसूलन मिनहुम यतलू अलैहिम, तुंहिंजे मथां जेके ज़िमेदारियूं आहिनि न वयुअल्लिमुहुमुल किताब वल हिकमत वयुज़क्कीहिम, हिकु क़ुरान पढ़ी ॿुधाए न, क़ुरान पढ़बो कीअं, मथां हे पंहिंजे मर्ज़ीअ सां पढ़नि, चिबो सिबो उबतो सुबतो तजवीद अदायगी अंदाज़ क़ुरान सुहिणे नमूने सां पढ़ी ॿुधाए न, पढ़ी ॿुधाए न, तव्हां त सिखनि तो जहिड़ो पढ़नि। हिकु ॿियो वयुज़क्कीहिम, इन्हनि जे ज़ाहिरी ऐं बातिनी अंदरूनी दिलनि जे बुत परस्तीअ वारे पलीते खे ख़तमु करे इन्हनि खे पाक कर। हिकु क़ुरान पढ़ी ॿुधाए न, ॿियो इन्हनि जी ज़ाहिरी बातिनी पाकाई कर, पलीतीअ खे दूर कर, वरी हिकमत आहे इन्हनि खे दानाई सेखार, सम्झ सेखारे न त क़ुरान पाक जो अमल कीअं कबो आहे, क़ुरान पाक जो अमल हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी इताअत सां गॾु थींदो आहे, सेखारे न। अल्लाह तबारक व तआला तुंहिंजे मथां इहे ज़िमेदारियूं रखियूं आहिनि। हाणे इन्हनि ज़िमेदारियुनि सां क़ुरान पाक जॾहिं बयानु कयो तॾहिं सम्झ में आयो त वाकई क़ुरान कामिल थींदो ई तॾहिं जॾहिं हदीस खे चंबड़बो, हदीस खां सवाइ क़ुरान कोन्हे को। जेकॾहिं कोई माण्हू चवे थो सिर्फ़ु हदीस पाक आहे बसि उनखे चंबड़ूं था त उहो बि ॼण त अधूरो आहे। जेको सिर्फ़ु चवे थो क़ुरान पाक आहे मुंहिंजे लाइ काफ़ी, बसि हदीस जी ज़रूरत कान्हे, त उहो बि अधूरो आहे, उहो बि नामुकमल आहे। तॾहिं अल्लाह ताला फरमायो अतिउल्लाह व अतिउर रसूल, अल्लाह जी बि इताअत कयो, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी बि इताअत कयो, लअल्लकुम तुरहमून, मन तव्हां आराम कया वञो। जेकॾहिं सिर्फ़ु अतिउल्लाह वठे थो त लअल्लकुम तुरहमून उन माण्हू जे लाइ कोन्हे त हुन ते रहम थींदी, हुन सां पकड़ थींदी। जेकॾहिं कोई चवे थो सिर्फ़ु अतिउर रसूल खे मां चंबड़ां थो, इताअत रसूल हुज़ूर जन जी इताअत कयां थो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, त बि हुन जे लाइ ॼण त लअल्लकुम तुरहमून जो लफ़्ज़ कोन्हे त हुन ते रहम थी, हुन सां पकड़ थींदी। ॿई जॾहिं कंदो, अल्लाह जी इताअत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी इताअत कंदो त अल्लाह ताला जो रहम थींदो। अल्लाह तबारक व तआला जो रहम ॼण त असांजे इताअत जो मुंतज़िर आहे। अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी इताअत कयो त अल्लाह ताला जो रहम तव्हां ते थिए। पोइ रब तबारक व तआला जो रहम एॾो वसीउ आहे जो पंहिंजे जन्नत जे कुशादगी कंदे बयानु फरमाई त जन्नत जे पंहिंजे रब तबारक व तआला जे तरफ़ माफ़ी वठण जे लाइ दौड़ंदा कयो, सुरींदा कयो। ख़बर अथव रब तव्हां जे लाइ केॾी वेकरी जन्नत बणाई आहे, 7 आसमान हिक ॿिए सां ॻंढियो,
7 ज़मीनूं हिक ॿिए सां टोपे ॻंढियो, एॾी वॾी वेकरी आहे, ड्रेग त अलाह ताला जे इल्म में हाल केॾी हूंदी। उइद्दत लिलमुत्तक़ीन, अलाह से फरमायो इहा परहेज़गारनि जे लाइ असां तयार कई आहे, तव्हां परहेज़गार थियो जन्नत वठो कमायो। अल्लाह पाक तव्हां असांखे बि परहेज़गार बनाए, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी मुकम्मल इताअत नसीब फरमाए, ॿुधण ऐं ॿुधाइण खां पोइ आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।